टिंकू तू देखैत रह खेत वाला तू से हम साग तोड़े छु के हां अच्छा कथि कहै छै आइ नै साग खाए के बड़ मन छला साग तोड़ ले छी आ जाय छी घर रात में बना के आ लहसुन तेल मिर्चाई से छौक के आ बना के सुरक के खाए मार भात आ कथि कहै छै एहन बना के खियब आइ बेलबा के बाप के तो बिहान ओही बात पर जना पुरु मार देला जत दुनु कोइ के जइबे कि ने हां कैला नै बिना जुटे खेत वाली देखावे ल जा हां खेत वाली के देखैत रह खाली आवे ने आ तू तो कहिए नै तो तोरे मार उठुन के होते देखैत रह होते और ये तोड़ दियो और केहन बात है हां तो गाय हमरा कहै छै अदे जैसे नै कहल होय छै हमरा लाज लगे छलो लाज लगी है हां आइए हमरा बिनाजू से डर जीजाजी से डर लगी छलो त जीजा से डर लगी हां तेरा जीजा तोरा कथि कहल गया हमरा डर लगी छलो ओकर भाई न होतै तो हमरा नै होय छै कह कहि सोची छले कहबो लेकिन आई मौका मिल गेले कहे के ओइ द्वारा आई कहि देलियो अच्छा आई कह देली है हां बड़ मन पड़ी है एकदम कोन मन पड़ी है छोटा की वजह हां छोटका तभी छोटे हो मझले ठीक हो अच्छा बेसी छोटू हां तोरा तो नै भेलै ना दीदी एक बात कहियो तोहर दियोर सब ओते हम कहां कहियो भेटा देले 4 दिन एला भ गेले हमरा कहियो नै हमरा तू भेटा देले तो अपना दियोर सब से कोन दियोर से भेट कर भाई कौन सब हो से सब तेकरा सब के देखा दे चिन्हा परिचय करा दे ना हमरा तो दियोर के कोनो कमिए न है त हम कैला न तू चिन्हा परिचय करा में 4 दिन भ गेले हमरा आइला तोरा हम कई दिन से कहे वाला छलियो हमरा टाइम नै मिले छल के दीदी तोरा कहे लागे कथि कहियो कहै छै हम तोरा कई दिन से कह सोची छली कि कहबै कहे के हमरा टाइम नै होई छला अच्छा पहले साग तो खेत वाली के देख त मार देत ओई खेते में बतियेबे न हम देखि छी आ तू त कह देबा नहीं अभी हाली हाली के तोड़ ना गारंटी सब आवे दे बाप रे भाई तो सब साग तोड़ लेलकै अरे बाप रे बाप गे सब तोड़ लिए लाज ना हो गे ई सब साग तोड़ लेलक देखे तो तोरे ला बोले ला छिए हुआ भाई ऐसे महंग के खेसारी तोरे ला बोलिए हुआ अखन घेर दादा का सब के मस तब घेर दादा का साग तोड़ रुकू ना पहले कला साग तोड़ ले गे कहां तोड़ ली ई साग कला तोड़ ले कला साग तोड़ ले तोरे लगी पहले छु तोरे लगी कथि घेर दादा मस तब जने साग बाप रे बाप एते दूर में धांग देलकै सब धांग देलकै ई जमे सागो के धांग देलकै जमे तोरियो लेलकै ए लाज ना लगल कते बस रुकू तोरा लाज ना लगल चुप हो ना पहले एना साग तोड़तै ई सब साग तोड़ ले देख सब साग तोड़ ले तू काला दूसरा के खेत में साग तोड़े ले तोरा भतार के खेत हो जे तू साग तोड़े ले वन बात लाज लगलो तो काला ले लाज लगे छु त कते साग यहाँ तोड़ लेली सोना बज काला तोड़ लेली है ई सब साग के देख त बाप रे बाप गे एते दूर में सबे साग के तोड़ लेलकै सबे मुड़ी मसोड़ देलकै देखी त बाप रे बाप एहने तोरा मुड़ी मसो दे गे साग तोड़ ले हगियो देले सब तर गे माय गे साग तोड़ ले हगियो देले देखी त पहिले धंधा ई सब तोड़नी सब कहां के अलै बाप रे बाबा ई सब तोड़नी सब के देख त पहिले धंधा चाची कहला होते हम बज छी हमरा न मार रहल कि यहाँ के खेत हवे तै दुआरे हम किराने गेलिए न ये बेटी पुतौ छी तो कहीं के तोड़िया देखियो तो कते सागे तोड़लिए ओहन बात न बाजम जाय छी तू केकर बेटी से केकर पुतो छे का हां हैं फेकना के पुतो छे त घोगे तनले ले साग तोड़े त कह के ना मांग के ना तोड़े के चाहिए तो हम कि न घोग तनले छे आ खेत में साग तोड़े चले ले गाड़ी सुन ले न त हम न जानी छलिए नया से की जाने गेली के खेत खाए लखन का मन लगे त कहीं के तोड़ ली जो हम ना तोड़े जा जो त गलिया से देलियो खूब गाड़ी तो सुन ले ना जो हम ना आवे जाई हमरा खेत में तोड़े सब साग सब बाप रे बाप ई सब खेसारी सब हमर तोड़ लेलक अरे बाप रे बाप अते महंग के हम बिछन कीन के खेसारी बोइले रहलिए एगो मुड़ी अभी अपना न खैले छी घर हाथ खैले छी आई सब खेसारी तोड़ लेलक देखा त पहिले धंधा ई मटर के साग सब सुता देलक जमे सुता देलक एको बोन रहे देले हवे पहिले आप तो पकड़ ले आई तो पकड़ लेली आई तो गाड़ी देके छोड़ देलिए या आ दूसरा दिन पकड़बै ना एक खेते में खचार के मारबै आबन ई रहरी तहरी बोले छी सब रहरी के तोड़ देलक जमे यही माय भागैयन ए माय भागैयन सब रहरियो तोड़ दैयन आई खेसारियो सब के धांग देलक अच्छा आब पकड़बो ना त अब खचारो खेते में आब यहाँ आब